नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। प्री मानसून सीजन के पहला हफ्ता में तापमान का ग्राफ बढ़े लगल बाटे। मंगलवार के पश्चिमी उत्तर प्रदेश के कई जिलन का तापमान 30 डिग्री सेल्सियस के आसपास रहल तो रात में भी तापमान में बढ़ोतरी का क्रम शुरू होके जा रहल बा। आवे वाला 3 से 4 दिन में दिन और रात के तापमान में और भी बढ़ोतरी हो सकेला। हालांकि आज रात से कल रात तक मेरठ सहित पश्चिमी उत्तर प्रदेश के कुछ स्थानन पर बादल भी लग सकेला और कुछ हिस्सा में हल्की बारिश और ओलावृष्टि भी हो सकेले। बारिश का ये दौर व्यापक रही, तेज ना रही। मौसम विभाग के अनुसार मंगलवार के मेरठ में दिन का तापमान 30 और रात का 13 डिग्री सेल्सियस रिकॉर्ड भइल। न्यूनतम तापमान सामान्य दर्ज भइल, जबकि दिन का सामान्य से 3 डिग्री सेल्सियस अधिक रहल। वहीं आपके बतावत चली कि जौना तरीका से मार्च में सोमवार का दिन रहे वो सबसे गर्म दिन रिकॉर्ड कल गेल रहे। और निजी एजेंसी स्काईमेट वेदर के अनुसार आज देर रात से कल तक वेस्ट यूपी के कुछ हिस्सा में तेज हवा चल सकेला। वहीं मंगलवार के मेरठ के एक्यूआई 120 रिकॉर्ड भइल रहे। वहीं 15 मार्च के बाद मौसम में खासा बदलाव देखे के मिली और सुबह और शाम के समय जौन हल्का फुल्का ठंड का एहसास हो रहल बाटे, एगो नया वेस्टर्न डिस्टर्बेंस क्रिएट हो रहल बा, जेकरे वजह से आवे वाला 15 मार्च के बाद मौसम में बदलाव हुई और उसके बाद न्यूनतम और अधिकतम तापमान में भी बढ़ोतरी देखे के मिली। हालांकि अभी भी मौसम साफ हो रहल बा और दिन के समय तेज धूप निकलने के कारण दोपहर में लोगन के गर्मी का एहसास हो रहल बा। लेकिन अब सुबह और शाम के भी तापमान में बढ़ोतरी देखे के मिली 15 मार्च के बाद और पसीना छुड़ावे वाली गर्मी आवे वाली बाटे।